बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम ग्रान मिनावालो ज़ैन सासु कुर्बा इफ्तिखार अहमद तासु गोरे चमकनी टीवी मुंग सरच कम मिलना नन शामिल गुफ्तगू दे आगा द VC 30 आज़ाद उम्मीदवार द PTI कारकुन दे जाकिर हुसैन खान। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। ज़ तासु द टूल टीम द चमकनी टीवी ढेर शुक्रिया अदा कोम तासु पर कीमती वक्त मुंग लड़ाको ढेर मनना शुक्रिया मेहरबानी। जाकिर हुसैन साहब इलेक्शन शुरू दे तासु तैयारियां निसिंग रवानी अल्हम्दुलिल्लाह द इलेक्शन द कैंपेन हवाले सर को जमुंगा ढेर ज़बरदस्त तैयारियां शुरू दी और लगे मुंगा जमुंगा तकरीबन हर अशपचे दिन जमुंगा यो कॉर्नर मीटिंग कीगी और ढेर पजोश और खरोश सरा जमुंगा तैयारियां शुरू दी और ढेर ज़बरदस्त अल्हम्दुलिल्लाह रवानी। जाकिर साहब तासु मंशूर से दे जमुंगा मंशूर को जी यो को ज़ाहिर खबर है जी ची खिदमत हवाले सरा चमुंगा उगुरु जमुंगा मंशूर उमदारे चमुंगा जमुंगा चिकमदा हल्का दारी पसमानदा नो जमुंगा दादा गले चमुंगा दी की दाखिल तरक्याती कानून इंशाअल्लाह टूल खपल द महल्ली और खपल हल्की टूल मरगरो सरम वादा चे कम कानून पाती दी नदा बहुम मुंगा कंप्लीट को अल्हम्दुलिल्लाह ढेर कानून मुंगा हो मुकल और चिकम कानून पाती दी दावे हवाले सर मुंगा खपल द हल्की टूल मरगरो तो टूल का चिकम जमुं सरा वरकरान दी कम जमुं सरा मंडी तड़ी हाली जले पे टूल सर जमुं इंशाअल्लाह दा खपल वादा चे मुंगा वादा कानून टूल सर तरसम को कंप्लीट को इंशाअल्लाह। जाकिर साहब तासु को नजर के दस कमी मसाइल और महरूबियानी दी जिस तासु कामयाब शे और बतासु का हुई इंशाअल्लाह जी जमुंगा कोशिश चिकम दे और जमुं चिकम दा महरूमियानी दी जमुं पदे हल्का की दा जमुंगा डेरा पसमानदा हल्का वा जब जिता सो खबरों कम जमा चिकम वखना का दकम दौर ना चिकम दे जदी सिस तरावते मा नो आगाज द 2012 में द कॉलेज दे दौर न चिदे जदी सिस तरावते मा और 2012 की अजी मासर दसे वाकियो शी जमुंगा पदे महल्लो की बचे मुंकम कथा जमुंदा हल्का दा डेरा पसमानदा वा डेरा ज्यादा दे के बा कानून दिशु चुकी पके के दल रूप पके नोडल खल्क में जमुंगा चिदे मतलब रूट को वागस तो बे जमुंगा दे महल्ली ता सोच न कोलो चियारा दी की कम दा महरुमियान दी के कम कार दे दा पके को नो पाक दौरान की चिदे मु सरा मुख्तलिफ इंजोगानो सरा दसियो चे यो दौरान की जाओ जी नो को यो दौरान की दसियो चीज 2012 की कॉलेज पदोर की जमुं तद के सो यो इंजो वाला चागा SRSP वाला नो दईरागल जमुं दे महल्ली जो कम्युनिटी ऑर्गेनाइजेशन जी नो कम्युनिटी ऑर्गेनाइजेशन नो जमुं वाला दसियो चागा लगवी को बाई का मरगुर माता में चेहरा तराशल मुंते करारदाद दी लकना चेहरा करारदाद में मा उली कुलु नो मुसा चिकमा SO सोशल ऑर्गेनाइजर आगा चौकतन नो चिकमा जमुं कम्युनिटी ऑर्गेनाइजेशन आगा बे ज्यादा वीको नो चागा दा सीजन जमाओ कतल चाया दालक दिसिस द पार एक्टिव दे नो आगा सा चूंकि पागटेन की फंड हो जारी हो फंड आगा यो काम को दागे को वजह चा कम्युनिटी ऑर्गेनाइजेशन चिकमो जमुं गडी वीको नो पाई की जमा कल आगा तबा करारदाद लिखल हुकम चे मुंगा सरा तंजीम लमा एक्टिव को नो आगे की गम तागे डी ज्यादा फंड राकल मुझे फंडून ढेर ज्यादा राकल अल्हम्दुलिल्लाह 2012 की तकरीबन जमुं सरा का यूनियन कालमा पागा इंजोगानो सरकार को नो आगे मुता द 44 लाख रुपए फंड रा को मा अल्हम्दुलिल्लाह पर खपला मोहल्ला की जमुं मशीदे दुमरा डीप दसे गलियानी भी ची तकरीबन 5 फुट 6 फुट पूरी आगे जंगरी भी नो चाप मन न चियरा तासु बचिदे दा बसिन में दा राडा की कयो दामला फ्लान की नी लिखड़ी नी लिखड़ी नो तासु बेसिंग हो कई नो चावे म गुमान के नो अल्हम्दुलिल्लाह ची बाकल जमुं प्रोजेक्ट शुरू शुआ मुंगा दा स्पक्ष फुटा 15 फुटा दा गले मुंगा राडा की रोचे दिन के साइडवा या शो निकासी सिस्टम में पके शो नो मा सर दे महल्ली दाखल दे ज्यादा आविसिस की एक्टिव शो मुतासिर शो लगा कारना नो आगे बा मा सर डिक्ला कुदरी दे निबा तर दी पूरे च मा आगे इंजोगानो बचे दे चूंकि दा बे खपल के बस सर बिते नूरी इंजोगान बराल नो आयो त बे चेहरा पदी हल्का की दस यो वलत तेरा एक्टिव दे और दे से दे नो तासो मिला शई नो दे बता सर कानून की निबा आगे सर च आगे इंजोगानो को वास्ता वाले मुन सर नूर कसानो नूर सोशल ऑर्गेनाइजर आगे राबितो का नो पा आगे न पस च दे नो आगे राह यो इंजो आगे मुन तरागा नो आगे राह च दे आई कि मुंगा अल्हम्दुलिल्लाह तरा जियाबाद पूरे और दे पल क्वार्टर नंबर 2 कि मुंगा गरीब गारानो त च दे दागो कुलू दा बाथरूम यो स्कीम रालो मुंग सरा मुंग आई त बाथरूम नो कल और
وسره چې دی دا ووکیشنل ټریننګونه نوجوانانو لپاره هغې کې موبایل ریپیرینګ مونږ ورته ورکړو او دارنګې د موټرسایکل ریپیرینګ ولا مونږ ورکړو ډېر ووکیشنل ټریننګونه چې هغې کې هغه الحمدلله مونږ هغه هلکان به چې مونږ ولیکل ټریننګ به هم ورکړو هغې هغه ټي ډي به هم ورته ورکړوله او بیا یې مکمل کټ ورته ورکړو نو هغه کټ چې به هغې ته میلاو شو نو هغې به ځان له هغې باندې یو روزګار هم روان کړو نو د هغه ټایم نه چې دی بیا ورپسې چونکې د الیکشن راغو بلدیاتي تېر الیکشن نو په هغې کې ما د محلي ټولو ملګرو ویلې چې یاره ته ودرېږه دې څیز دپاره خو زمونږ څوک منډه تړل نه کوي ته ودرېږه نو ملګرو چې دی زما داسې شوق نه و خو ملګرو ودرولم او چې هغې ودرولم بس بیا زما دې څیز سره راته پته مه لګوي چې یاره یو څیز چا له خپل حق غواړي نو نه به تا د خپل هغه ستا حق راوړي که نه داسې څوک چا له په خپل حق نه راوړي نو هغه څیز ته مونږ منډه دې تړلې مونږ نو الحمدلله زما چې کومه دا پسمانده علاقه وه نن په نن ورځ باندې زموږ په ټاپ باندې د کوټیان نمبر 2 د الحمدلله د ګیس حوالې سره ګورو د نکاسۍ حوالې سره ګورو د ګلو حوالې سره ګورو اکثر موږ پوسټ وکړو موږ پسې نور محلونه کمنټ وشي چې یاره تاسو یوازې صرف دا کوټیان نمبر 2 ده آیا دلته کې موږ ته چې دی ولې دا کار نه کېږي زموږ دلته کې دا اوبه ولاړې دي نو زه د خپل ټول کلي هلکانو ته چې نوجوانانو ته کوم هلکان دغه کوي ګیله کوي هغې ته دا یو میسج ورکوم چې ګوره دا تاسو نه ستاسو دا کارونه څوک هم په خپله نه راځي چې تاسو به وکړي مونږ چې دی نو دا چا دی فیض مونږ سره د ملک شهاب خان ډپټي جنرال سیکرټري ډسټرکټ رورل پېښور هغې مونږ سره دې کې ډېر زیاته مرسته وکړه او چې مونږ سره کومې وعدې کړې وې هغه ټولې را سره پوره کړې نو د مونږ د هغې زیاته شکریه ادا کوو خو نو دا زه وایم چې ټولو د کلي خلکو ته دا پیغام ورکوم چې بلکل چې څوک دا داسې نه کېږي چې یاره په کور کې ناست یو او صرف په فیسبوک باندې کمنټس باندې چې دی کار نه کېږي دې دپاره دا خواري محنت غواړي چې مخکې نه خپل حق وغواړو خزاکی صاحب دا ته وایي چې اکثر چې کوم دی نو د الیکشن کې دا خلک یو بل سره تعلقات خرابوي جنګ جګړې کېږي مسلې پیدا کوي او رشتې داري خرابوي دې باره کې تاسو څه ورغواړئ دا ډېر ستاسو زبردست کوېسچن دی په دې حوالې سره ما خپل د فیسبوک پاڼه باندې هم یو میسج ورکړی و ما سره دلته کې مخالف کینډیډیټ دی هغه سره زه یو ځای ناست وم او ما یو ویډیو وکړه چې بھائی زمونږ خپل ټول چې کوم هغه چې آیا هر ځای کې دي الیکشن چې کوم ځای کې کېږي نو دا زما ته دا خواست دی دا ته پیغام دی دا میسج زه ورکول غواړم چې په ورورولۍ په مینې محبت باندې د الیکشن وکړئ ځکه چې زمونږ په هره حلقه کې هره محله کې چې څوک کوم کینډیډیټ ولاړي نو د الیکشن دوران کې د یو بل ته تندي تریو کړي خو حالانکې داسې نه ده زمونږ چې د مړی ژوندی یو ځای وي په یو مسجد کې مونږ لمونځ کوو یو مسجد نه مونږ راوځو هغه زمونږ بار بار یو بل سره مخامخ کېږو نو دا خبره نه ده چې صرف د الیکشن په خاطر باندې چې مونږ یو بل ته تندي تریو کړی وي او په تریو تندي باندې دا الیکشن به نن ختم شي دا زمونږ د مړی ژوندی دا محلګیري دا زمونږ تر عمره وي نو دا چې مونږ خپل زمونږ چې دا څوک هم دا کتونکي دي ټولو ته دا میسج ورکوم چې په ورورولۍ ښایسته طریقې سره دا الیکشن وکړي او جنګ جګړې دي دې څیزونو نه لکه د ضمیر اواز چې چا له هم ورکوي چارته موجود بالکل جی ښه ذاکر حسین صاحب په اخره کې تاسو خپلو وکړانو ته څه پیغام ورکول غواړئ خپل ټولانو ته دا پیغام ورکول غواړو چې کوم زمونږ پینل دی زمونږ د ملک شهاب خان ډپټي جنرال سیکرټري ډسټرکټ رورل پېښور دا چې کوم پینل دی هغه زمونږ سره د یوت نه امجد بابو دی سکوټر نشان دی دا او زمونږ چې دی نو ترماس نشان دی د وي سی 30 چوا ګجر باندې ټول ټران ته دا خواست دی چې په ترماس باندې خپل مهر لګوي او ترماس په کامیابی ان شاء الله ذاکر حسین صاحب تاسو ډیره مننه چې تاسو موږ په الیکشن هاور کې دومره قیمتي وخت کو موږ حوصله افزایي موږ ډیره مهرباني شکریا جی ډیره مننه جی تاسو ټیم ګرانو مینوالو دا زموږ مېلمه ذاکر حسین آینده به ستاسو لپاره د نوي مېلمه سره بیا ستاسو په خدمت کې حاضرېږو تر هغه دمه اجازه غواړو د الله په امان